નમસ્કાર, જય રામજી. मैं अमित अंधारिया भावनगर से स्वामी लीलाशाह महाराज जी की वाणी के इस वीडियो में आपका हार्दिक स्वागत है। चलो सुनते हैं स्वामी महाराज की शुभ वाणी। जय राम जी की। दिनांक 28 दिसंबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है नित्य सुख कब। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि थोड़े में दो बातें समझनी चाहिए। एक यह कि जो शीघ्र और आरंभ में ही सुख चाहते हैं, वे फिर सदैव दुख भोगते हैं, परंतु अन्य जो आरंभ में सुखों का त्याग करके सच्चित आनंद के लिए सदैव सुख की खोज में कष्ट सहन करते हैं, उनके लिए तपस्या करते हैं, सहन शक्ति बढ़ाते हैं, उपासना करते हैं, शुभ कर्म करते हैं, जीवन में पूरा पूरा अभ्यास करके आत्मज्ञान प्राप्त करते हैं, वे फिर नित्य सुख, सदैव रहने वाला आनंद पाते हैं। जय राम जी की। आजकल दुनिया में भूल, निर्बलता और नास्तिकता बढ़ गई है। मनुष्य की कमजोरी यह है कि न करने योग्य कर्म करता है, सदाचारी न रहकर दुराचारी होकर रहता है और मन को स्वच्छंद छोड़ देता है। जय राम जी की। तारीख़ 28 दिसंबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे नित्य सुख कॾहिं। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त थोरे में ॿ ॻाल्हियूं सम्झणु घुर्जनि। हिकु इहा त जेके जल्द ऐं शुरूअ में ई सुख चाहिनि था, से पोइ सदाईं दुख भोगीनि था, पर ॿिया जेके शुरूअ में सुख जो त्याग करे सतचित आनंद, सदा दाइमा सुख जी ॻोल्हा में कष्ट सहनि था, उन्हनि लाइ तपस्या कनि था, सहन शक्ति वधाइनि था, उपासना कनि था, शुभ कर्म कनि था, जीवन में पूरो पूरो अभ्यास करे आत्मज्ञान प्राप्त कनि था, से पोइ नित्य सुख, सदा रहण वारो आनंद पाइनि था। जय राम जी की। अॼुकल्ह दुनिया में ग़लतियूं, निर्बलता ऐं नास्तिकता वधी वई आहे। इंसान दुराचारी रहे थो ऐं मन खे आज़ाद छॾे ॾिए थो। जय राम जी की। सच्ची धरती ही सच्ची नगरी ही स्वामी लीला शाह वडी हस्ती। सची धरती सची नगरी स्वामी लीला शाह वडी हस्ती। सच्ची धरती सच्ची नगरी स्वामी लीला शाह वडी हस्ती। ओ सची धरती सची नगरी बाबा लीला शाह वडी हस्ती। हाँ, स्वामी लीला शाह वडी हस्ती। जंहिंजी चादर वॾी आहे, ढकियो वेठो आहे सभ खे। हो जंहिंजी चादर वॾी आहे, ढकियो वेठो आहे सभ खे। हो जंहिंजी चादर वॾी आहे, हो वॾी आहे, हो ढकियो वेठो आहे सभ खे। हो जंहिंजी चादर वॾी आहे, ढकियो वेठो आहे सभ खे। हाय, सची छतरी सची छाया, हो सची छतरी सची छाया, हो स्वामी लीला शाह वडी हस्ती। हो सची छतरी। سچي ڇايا، سوامي ليلا شاهه وڏي هستي. ها سچي ڌرتي سچي.